बिलासपुर म होए भूगोल बार कांड के बाद दू डीएसपी के बिगड़िस भूगोल, देर रात करे गइस तबादला। कोटा डीएसपी रश्मित कौर चावला ला भेजे गइस गौरेला पेंड्रा मरवाही, त सृष्टि चंद्राकर के कोंडागांव म पदस्थापना। दुर्ग धमधा म पुलिस ले भरे बस ट्रक ले जा टकराइस। जेवरा के तीर समोद नाला कना के हे घटना। हादसा म दू कांस्टेबल सहित चार लोगन घायल, दू के हालत बने हुए हे नाजुक। राम वन गमन पर्यटन के नवरात्रि के दिन होही भव्य उद्घाटन। सीता के रसोई, राम लक्ष्मण के गुफा अउ कालिदास के रचना स्थली के बारे म अब जान सकही लोगन। 7 अक्टूबर के चंदखुरी म राम गमन पर्यटन परिपथ के होही शुभारंभ। लखीमपुर के घटना ल लेके देश के संगे संग कांग्रेस के कार्यकर्ता अउ नेता मन 2 दिन तक करही धरना प्रदर्शन। रायपुर म मोहन मरकाम के अगुवाई म होही विरोध प्रदर्शन, त जम्मो जिला म कार्यकर्ता मन धरना दे के जताही विरोध। गरियाबंद म 30 लइका परिन बीमार, लइका मन के शरीर अउ मुंह के भीतर निकल आइस दाना। परिजन कहिन, सरकारी आयरन सिरप पिए के बाद होइस बीमारी। सीएमएचओ कहिस, सिरप से नइ, गंदगी से होए हे बीमार। कलेक्टर कहिस, 3 दिन म नइ होही कंट्रोल, त बुलाए जाही एक्सपर्ट। लखीमपुर खीरी के एक मृतक किसान के परिवार से मिले जावत मुख्यमंत्री भूपेश बघेल ला एयरपोर्ट से निकले म रोक लगा दिए गइस। अही बीच विरोध म सीएम बघेल लखनऊ एयरपोर्ट म धरना म बइठ गइस। कवर्धा म दू समुदाय के बीच होए विवाद थमे के नाम नइ लेवत हे। आदर्श नगर गायत्री मंदिर के पाछू लोगन मन वाहन म जमके करिन तोड़फोड़, घर के बाहिर रखे कार म तोड़फोड़, पुलिस ऊपर फेंके गइस पथरा। कवर्धा जबलपुर नेशनल हाईवे म जाम लगा के मचाए गइस हंगामा। छत्तीसगढ़ सरकार के महत्वाकांक्षी गोधन न्याय योजना ल मिशन मोड म संचालित करे बर सीएम भूपेश बघेल दिहिस निर्देश। गोधन न्याय मिशन के करे जाही गठन। कृषि मंत्री रविंद्र चौबे होही मिशन के अध्यक्ष अउ सीएम के सलाहकार प्रदीप शर्मा ल बनाए जाही उपाध्यक्ष। बिजली गिरे ले एक छात्र के मौत अउ चपेट म आए ले मासूम मन के गंभीर रूप ले घायल होए के खबर के बाद मुख्यमंत्री ह जिला कलेक्टर मन ल जम्मो शैक्षणिक संस्थान, अस्पताल, आंगनबाड़ी समेत जम्मो शासकीय भवन मन म तुरते तड़ित चालक लगवाए के दिहिस निर्देश। भाटापारा महाविद्यालय म अध्ययनरत सुहेला क्षेत्र के छात्रा मन यातायात व्यवस्था ल लेके भाटापारा विधायक शिवरतन शर्मा ल सौंपिन ज्ञापन। आवागमन म होवइया असुविधा ल दूर करे अउ यातायात के समुचित व्यवस्था करे के करिस मांग। ए अवसर म छात्रा प्रमुख कंचन वर्मा, तुलसी वर्मा, मैना वर्मा, नीतू, आरती, रिया, खुशबू वर्मा, अंजू, शीतल मन रहिन उपस्थित। बलौदाबाजार थाना कसडोल अउ लवन चौकी म शांति समिति के बैठक होइस संपन्न। आगामी नवरात्रि अउ दशहरा के आयोजन ल प्रशासनिक दिशा निर्देश म शांतिपूर्वक मनाए के अपील करे गइस। मुख्य रूप से दुर्गा पंडाल के सदस्य मन ल विशेष सावधानी बरते बर जोर दिए गइस। बैठक म एसडीएम मिथिलेश डोंडे, तहसीलदार, थाना प्रभारी, चौकी प्रभारी, नगर पंचायत कसडोल अउ नगर पंचायत लवन के जनप्रतिनिधि सहित क्षेत्र के सरपंच अउ ग्रामीण मन उपस्थित रहिन। जनपद पंचायत सिमगा के सरपंच मन जनपद अध्यक्ष वीणा आडिल के ससुर बसंत आडिल के ऊपर कार्यालय के कामकाज म दखल देहे के आरोप लगा सिमगा जनपद सीईओ ल सौंपिन ज्ञापन। संगे संग सरपंच संघ सिमगा ह बसंत आडिल ऊपर व्यक्तिगत फायदा बर 14वां अउ 15वां वित्त के जांच कराए के घलो लगाइस आरोप। जबरन जांच ले व्यथित सरपंच मन पंचायत के कामकाज ल बंद करे के दिहिस चेतावनी। कलयुगी शराबी पिता अपने बेटा ल मारिस चाकू, गंभीर हालत म ले जाए गइस अस्पताल। मिले जानकारी के अनुसार, अशोकनगर सरकंडा निवासी अहमद अली ह अपन पुत्र सज्जाद अली ऊपर बीते रात चाकू ले ताबड़तोड़ हमला करके करिस लहूलुहान। गंभीर हालत म ले जाए गइस अस्पताल। अटल आवास ल लेके पाछू कई दिन ले होवत रहिस विवाद। पाछू दिन कवर्धा म डिवाइडर म झंडा लगाए बर लड़ाई ल लेके उपजे विवाद थमे के नाम नइ लेवत हे। हिंदू महासभा के तत्वाधान म पूरा जिला म बंद के आह्वान के असर दिखत हे। गांव-गांव से लेके पूरा शहर बंद हे। जिला के कवर्धा शहर, पंडरिया, लोहारा, पिपरिया, बोड़ला जम्मो जगह रोड मन म पूर्ण चक्का जाम रहिस। लोगन के जत्था कवर्धा शहर पहुंचत हे। हालांकि पुलिस बल लोगन ल शहर अंदर प्रवेश करे म रोकत हे, फेर भीड़ शहर के चारों मुड़ा ले शहर म प्रवेश करे बर अपन ताकत झोंकत नजर आथे। अन्य जिला ले बुलाए गए पुलिस बल शहर के चप्पा-चप्पा म नजर लगाए रखे हे। लोगन के अतेक भीड़ ल देखत हुए पुलिस अउ जिला प्रशासन भी ओमन ल रोके बर जोर लगाथे। शराब के नशा म चूर हनुमान जी के प्रतिमा ल खंडित करे अउ हिंदू आस्था के ऊपर प्रहार करइया आरोपी ल रतनपुर पुलिस ह करिस गिरफ्तार। रतनपुर थाना क्षेत्र के अंतर्गत भरारी के ग्राम सेमरी म हनुमान जी के मंदिर म 2 दिन पहिली गांव म रहइया 40 बछर के मजदूर देवा कौशिक के द्वारा शराब के नशा म धुत होके अभद्रतापूर्वक काम ल अंजाम दिहिस। धार्मिक आस्था ल चोट पहुंचइया देव कुमार कौशिक ल गिरफ्तार कर लिए गए हे, जेकर खिलाफ आवश्यक कानूनी कार्रवाई कर जेल भेज दिए गइस। बलौदाबाजार भटगांव वन परिक्षेत्र के खुरदरहा गांव म एक व्यक्ति ऊपर जंगली भालू ह हमला कर दिए हे। बताए जात हे कि बीते शाम 4 बजे के आसपास सियान ह अपन खेत देखे बर गए रहिस, तभे तुरतुरिया नार के तीर म अचानक भालू ह आके 40 बछर के सियान ऊपर हमला कर दिहिस। गांव वाला मन के पहुंचत ले भालू ह सियान ल पूरा तरह ले घायल कर डारिस, जेला ग्रामीण मन इलाज बर बिलाईगढ़ स्वास्थ्य केंद्र ले जाए गइस। इलाज बर ले जावत बेरा सियान अपन दम तोड़ दिस। उहें, वन विभाग ह भालू के हमला म होए मौत के बाद मृतक के परिजन ल सरपंच अउ उपसरपंच के मौजूदगी म 25,000 रुपया मुआवजा राशि प्रदान करिस। कोरबा जिला म एक बार फेर हाथी मन के दस्तक, 14 हाथी के दल बालको वन परिक्षेत्र म डेरा डाले हे। अभी तक कोई जनहानि नइ होए हे, लेकिन किसान मन के फसल ल चौपट जरूर कर दिए हे। हाथी ले बचे बर वन विभाग द्वारा गांव म मुनादी भी कराए जाथे। वन परिक्षेत्र अधिकारी डीएल पात्रे के कहना हे कि हाथी के रूट ल लेके हर तरफ ले लोकेशन लिए जाथे। गांव म मुनादी करा के ग्रामीण मन ल जंगल जाए म रोक लगा दिए गए हे। बलौदाबाजार जिला कांग्रेस कमेटी ह लखीमपुर खीरी के घटना ल लेके योगी सरकार के खिलाफ कांग्रेस के जंगी प्रदर्शन, उत्तर प्रदेश के योगी सरकार अउ केंद्र के मोदी सरकार के तानाशाही रवैया ले करिन पुतला दहन। संगे संग विशाल रैली के संग नाराबाजी करत कलेक्ट्रेट के घेराव कर सौंपिन ज्ञापन। ये बेरा म जिला भर के हजारों कांग्रेसी मन रहिन उपस्थित। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।